शेवटेरो दन छ। वा, वा। साधू संत के मेले, ह्याचसाठी केला तो अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. वा, वा। मिठो दाग व्हीच्या। हा। ओर सारू भजनेर कार्यक्रम आज दहीहंडीर काला पण। हा। दी तीन शब्द बोलतानी। वा रे वा। केच। वा। वासुदेव माथे प लिदो डाला। वासु हा। देव माथे प लिदो डाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। वासुदेव माथे प लिदो डाला, वासुदेव माथे प लिदो डाला रे काना मारो। वा। गोकुळे मझारो नंदलाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। वासुदेव माथे प लिदो डाला। हा। वासु वा। देव माथे प लिदो डाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। श्रावण महिना वैद्य अष्टमीना। वा, वा। हा। श्रावण महिना वैद्य अष्टमीना। रातेर बारेना देव आयो जलमेना, जलमेना। रातेर बारेना देव आयो जलमेना। ओरो केद शिवानी वाणी बाळा रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। मार छोरा आयो छ चारी प्रांत फरतानी। कोण छो? अरुण। तार छोरा छ? हरी तार बाप छ? तार पेक्षा नानक्या छ नी? आ फरतानी आवगो छ। वा। पचा, हा। देवकी केरी वासुदेवेना। ए हो। हा। वा, वा। देवकी केरी वासुदेवेना। हा। सुंदर बाळायेना लेलो गोकुळे मा, ले मा। सुंदर बाळायेना लेलो गोकुळे मा। हा। सुंदर बाळायेना लेलो गोकुळे मा। आता देवेरो दिसावा बोलबाला। आता देवेरो दिसावा बोलबाला रे काना मारो। गोकुळे मझारो नंदलाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। वासुदेव माथे प लिदो डाला, वासुदेव माथे प लिदो डाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला रे काना मारो, गोकुळे मझारो नंदलाला। हा। हा। हमारो तेजूसिंग भाऊ राठोड साहेब। हमार तेजूसिंग भ्या सामती 51 रुपयारो मळो दान। वा भाई वा वा। हा, 10 रुपयारो मळो दान। 10 रुपया केरो तू 51 का केरो ती भेना? येर उच कोई देवा छे न पिसा तो ना। मोबाईल छेनी भेना, लोक विचार करतानी शिल्लक शिल्लक नचक नचक करू तू भेना। आवा। एरो दाई करू वरण, एरो करू वरण। हा, करण के मेले। वा। बच्चा, हा। देवकी केरी वासुदेवेन, सुंदर बाळायेन लेदो लेदो गोकुळे मा। हमेन कनेती प्रेम द्या हमारो भेनोई। हा। बळीरामजी महाराज। हमारो छेनी महाराज, तारोज भेनोई। मारो भेनोई छ। हमार हरिचंद 101 रुपया दिनो, मार सारू 50 रुपया लायचं। वा। हरिचंद महाराज, 21 रुपया। हमारो भैया दारा महाराज, ये हमारे महाराज समिति 11 रुपया देने धन्यवाद सर। वाह, वाह, वाह। वासुदेव, हा, वासुदेव माथे प लिदो डाला, वासुदेव माथे प लिदो डाला। वाह। कोण? हा, आलाराम भाऊ पवार साहेब, नगारकरी समिती 11 रुपया आणि गुप्तदाने समिती। हा, हे गुप्तदान ओळखे माणूस। हा, सांगा। पचा। बडे प्रेमेती किदे दादाला गोविंदा गोविंदा गोपाला रे। बडे भागेरो मळे। गोविंद, गोविंद, गोविंद। आमेन कलेती प्रेम द्यावणो, संत के मेले, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाच प्रेम हा जगाचा विसावा। हमारा आदरणीय हरिभक्त, हा। जेनो नेतृत्व करच, वा। हमारो दसरथजी कारभारी, हा। ये हमारे नाईक साहेब समिती, हा। 101 रुपया देणी, धन्यवाद। वा। बडे प्रेमेती बडे गोविंदा, गोविंदा, गोविंदा। बडे प्रेमेती बडे गोविंदा, गोविंदा, गोविंदा। हमारा जोड़ी। वा, वा। घणे प्रेमेती गीत झालो। ओ। बडे प्रेमेती मळो ठेकाल। गोविंदा गोपाला गोपाला रे। बडे भागेरो मळो ठेकाल। गोविंदा गोविंदा गोपाला रे। घ्यावा लागे। पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी। नरदेह येऊनी हानी केली। नट करतानी सोने सरीको जन्म मळगोच। मळगोच केला, येन कामी लगाव। साधू संत के मेले। हाव। जरा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोने। थोडा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोने। ए, जरा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोनेरो रे। थोडा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोनेरो रे। हा। हमारो अमोल भाऊ आडे, अमोल आडे, रेवाळ नाशिक, ये हमारे बापू समुती 101 रुपया देंगे, धन्यवाद। युवराज जी महाराज, युवराज संजय राठोड समुती 51 रुपया, धन्यवाद। गगन जाधव। गगन भाऊ जाधव। बळीराम भाई जमाई। हाँ, हमारो भेनेर जमाई, एनेर समुती अकोला, एनेर समुती 101 रुपया देंगे, धन्यवाद। वा, वा। हमेन काही काम छेनी राबरा भ्या। वा, वा, वा। डाला भर लोकूर काही काम छेनी। हा, हा। तोन तो काही कल्पना जुया। वा। कल्पना वोन छ। आपणेन छे। आपणेन थोडसेक लोक चाहते, पण अवरेजे वाळ चाहते। अवरेजे वाळ चाहते। जरा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोनेरो। थोडा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोनेरो रे। ए मनख्यान खायेरो कळच। वा भाई वा। ए भिया। बोला। हरिनामेरो घडाळो आरो छ। वा, वा, वा। जरा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोने। थोडा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सोने। आओ, मन की तरंग मार ले फिर हो गया भजन। बुरी आदत को सुधार ले। हो गया भजन। वेगो भजन। हाँ, हमारे बहन ध्रुपदा बाई। हाँ। रमेश। वाह। राठोड, हमारे बहने समुती 51 रुपया देंगे, धन्यवाद। हाँ, वो तो खाटे पसरारी छेळी ना डुकरिया। वाह, वाह, वाह। हो, हो। तेजू सिंग भाऊ राठोड, रेवाळ जनुना, एने समुती 11 रुपया देंगे, धन्यवाद। हाँ। खाटे पसरा छेळी ना डुकरिया। बोल भाई बोल। हाटे माई जान रे गिले दिवा घरिया। ए मासा काई खामेरो मनख्या, जलम मळोच सो। जरा हित कर जीवाणेरो मनख्या, जलम मळोच सो। हो, हो। प्रदीप हाँ, हमारो प्रदीप किशन राठोड, हमार सरपंच सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। वाह। रामराव जाधव 21 रुपया देणगी, धन्यवाद। वाह। जरा हित कर जीवाणेरो मनख्या। थोडा हित कर जीवाणेरो मनख्या, जन्म मळो दासो। ए भिया, खते पत्थर खेळीन डुकरिया। हाटे माई जान रे गिले दिवा घरिया। बोल। ई मासा गाई गावेरो मनख्या जन्म मळ्या। आहा। वाह, वाह। साधु संता केरे तो न समजाना। आहा। काई करा रोजी रे कमातानी धना। बोला। तोना जीवडा मळो धोरेरो। मनख्या जलम मळो सोनेरो रे। हित कर जीवा। जीवाणेरो रे, मनख्या जलम मळो सोनेरो रे। हा। संत के मेले, येवनी मिळती पुन्हा पुन्हा, संत न मिळे। न मिळे भाग्य बिना। पछ। हा। याडी बापू घर पामणी आई आनंदेरे माई। वाह। खादी पीदी मीठो गीत गाई हमेन तू रमाई। वाह। मारी बाई रात भर रे ताणी। ताणी चाली काई। कशान जायची महाराज? आताच मुक्काम रे जो। आता मुक्काम रे जाऊ। हा। पछ आदत तोन घर बराबर। कोनी रे? हा वा। हमार सुभाष बाबूलाल राठोड, रोजगार सेवक, ग्राम पंचायत, हमार भेंडी माला सामुती, हमारे भिया सामुती, 51 रुपया देणगी, धन्यवाद। डोंगर बळ सारी जागा देखता। वा वा। बळ आत्मा कुण देखता रे? ए निकळो दनेरो ढाळो। आजी आसुर के ढाळ रे। भेनेरो जीवाळा कदम। ए डोंगर बळ सारी जागा देखता। वा जोडी वा। ए निकळो दनेरो ढाळ। आजी आसुर के ढाळ रे। तोना भेनेरो जीवाळा कदम। अरुण, हा। जैसे नदीचे निर्मळ पाणी राहो, तसेच राहो आपले। आपले नाते। ऊ नातो। वा रे वा, भाई भेनेर नातो। पछा? चारा नारला की भाई भेनेन भुला ना की भाई भेनेर नातो छ। अजी। वा रे वा। गोपीचंद राजा। हा। चंपावती। चंपावती भेनेर नातो। द्रौपदा। हा, कृष्ण भगवानेर नातो। वसो नातो रखाव वा रे वा, लागत। वसो। हा। वसो नातो चावच। वा रे वा, वसी भेन चावच, वसे भाई बी चाव महाराज। चावा। तमार सरीक भाई चावच। हम काई किदे? वा, वा, वा। रसाळीन दवाळी बलातेच कोनी तम भेनेन। बलाते कोनी? हा, हा। तुमार गामेम छेनी। हा वा। मन एकच भेन छ। वा रे वा, मन मालम छ, करताणीच केरो छू नी मा। मन एक भेन छ, पण हम चार भाई छा। वा रे वा, चार भाई एक भेन। एक भेन। भेनोई? भेनोई काई 20-25 रच का? हा? एके भेनेन भेनोई काई 15 रच काई? भेनोई एकच छ महाराज। एकच। वा रे वा, मन पाच भाई छ। तोन पाच भाई? हा, छो भेन। छो भेन छो? सात भेनोई। सातवो? हा, एवढी देखणी मार समजू। ई सातवो कते नाव गो? वा रे वा, कुचून महाराज। सात भेनोई म्हणजे कुकड। कुकरण? पेले भेनेर वाया किदे। किदे? हा, गाडी लेताणी मेले जो भा शेगाम गजानन महाराजेन धोकन आजो। दर्शन करन आजो। आजो भा। वा। चले गे। चार बाद। हा, ऍक्सिडेंट हेगो। हा। भेनोई मरगो। मरेर बाद। पण भेनेन हानू काई रकाडा भा। वा। दुसरो वाया किदे बस। वाया किदे। सातवो। हा, वोन कच। हमार ललिताबाई। जसे का आंग सरक। विजय राठोड हमार भेने सामुती। 51 रुपया देणगी, धन्यवाद। हाव। छोरी मनाऊ घेरी मानेरो दुका। वा, वा। हा, हा। बोला। छोरी मनाऊ घेरी मानेरो दुका। हा। तारे घरा याडी रे जिमा बुका। वा, वा। कनाई दिनी कोनी दुखरे रा, डुंगर बळ सारी जग देख। वा, वा। निकळो दनेरो ढाळ। आजी आसुर के ढाळ। आहा। छोरी मनाऊ घेरी मनेरो दुःख। तारे कारण याडी। हा, रेगी बा भूक एवढी चला महाराज, हेगो कचा। वा। आजो, आजो नी खेळाडी भजनेम, आजो सेवा भाया। मारो छोरा। हा। धन्यवाद मंडळी, धन्यवाद।